चोवा चंदन लगा ले, पीरा पीरा पहिर ले तहन होगे साधु। अब करम बिगड़ गे त ओकर दाढ़ी दावा धराए के लइक हे दोकहा। अब इस जतका साधु देखत नहीं जेल भोगत हे, त केवल भेष। अब नारी मन बर सबले बड़े दुख के बात हे, जीवन में बाल बच्चा नहीं होना। तोर घर भले धन मत रहा, हे नी, करोड़ों के संपत्ति हे, लोग लइका नहीं हे त वो धन बेकार हो गे, हे नी, अउ कहींच नहीं हे, अउ लोग लइका हे नहीं, त माता मन हमर छत्तीसगढ़ी में कहावत, "अई हमर सोना हे, हमर चांदी दई, हंडा हे हमर," कथे लइका ला। त माता मन बर पुत्र आगे ना, त वो माता के जीवन कल्याण हो गे। अउ पुत्रवती नहीं हे, त दुनिया ताना देथे, बंझली हे, एकर हाथ के पानी पीना पाप हे, एकर मुंह देखना पाप हे। कोनो लोग लइका ल जान नहीं देव, को घर झन जाव रे। लोग लइका नहीं हे, दुखही ते का जानही कहात। या बाल बच्चा देना भगवान के हाथ बात हे। काकरो कहे ल काकरो लइका नहीं होय, काकरो कहे ल काकरो विवाह नहीं होय, न काकरो कहे ल कोनो मरे नहीं। उसने होती ते सबके दुश्मन। हाँ? का हमर मन के नहीं, हमरो दुश्मन। एकर अब्बड़ चलथे रे, मरिच जती ते हमर चलथे। हाँ, त गा। महाराज के महाराज दुश्मन, साधु के साधु दुश्मन, रामायण वाला के रामायण वाला दुश्मन, ढोलक वाला के ढोलक वाला दुश्मन। ये ताल ल बने बजाथे रे, मरिच जती ते मैं बजाते हूँ। तमाशा हे, ये दुनिया बड़ विचित्र हे, मैं बता देत। कइसे? दाढ़ी बढ़ा लेबे, चोवा चंदन लगा ले, पीरा पीरा पहिर ले तहन होगे साधु। अब करम बिगड़ गे त ओकर दाढ़ी दावा धराए के लइक हे दोकहा। अब इस जतका साधु देखत नहीं जेल भोगत हे, त केवल भेष बना लेना ही साधुता नहीं हे भाई, करम ल बनाना पड़ही। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कर्म के हिसाब से साधु बनो। जतका भी बइठे हो ना, सब साधन करत हो, 9 दिन ले भागवत कथा सुने हो, हे नी? भगवान ऊपर पूर्ण विश्वास करके सब काम धाम ल त्याग के गांव सियान मन अतका बड़ा आयोजन करिन ना, ई तो साधुता हे। कम से कम एक घड़ी या दो घड़ी पुनियादों की याद, तुलसी संगत साधु के कटे कोट अपराध। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम से कम आप मन भागवत करवा देवे, सबले बड़े पुण्य के बात। अउ कलयुग में, पहिली सतयुग, द्वापर, त्रेता में कथा वथा नहीं होन देन वो। हमर कलयुग जोरदार हे कथों मैं तो, जे युग में हमन जनम ले हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सतयुग में हिरण्यकश्यप आगे रे, कोन राम कहेगा, ओकर मुड़ी ल पुजवा दे दूहूं कहाथे। मार दिस भाई कई झन साधु ला, मंदिर ला भसका दिस। कइसे? त्रेता म अलाहल वाला आगे। मारीच सुबाहु मन, वो हवन करे तेमे साधु ल डार दे, ले तोरे हवन हो जाए कहिके। रिहिस नी? कइसे? द्वापर आगे कंस, बाल हत्या करवा दिस। भगवान असन ल मारे बर खोजे, दूसरा ल कोन ल छोड़ही, डढ़ियारा मन ल छोड़िस होही। कइसे? अब कलयुग में अभी जेकर भागवत होथे होन दे, हे नी? कथा चलत हे, चलन दे, रामायण होथे, रामायण होन दे, तोला नहीं सुनना हे, घर में सुते रह। अउ जादा लफड़ा करबे, तीन चार झन लेगही, अउ दोहन ही होदा। हाँ, लेकिन विघ्न बाधा होथे का नहीं होय? तोला नहीं सुनना हे, जा जी। अउ जादा गलती करबे त पूरा भागवत के खर्चा ल देबे। भागवत सिरही तहन मीटिंग होही तोर नाम से। वो आदमी चेत जथे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन विघ्न आथे का नहीं आथे? अउ कलयुग में अतका धर्म काम होथे। हाँ, हम तो हमरे ऊपर लेथन भई, हमन सकत नहीं हन कार्यक्रम दे ला। अभी अप्रैल तक पूरा बुकिंग, फेर कोन जनी कइसे चलही भगवान होथे। अउ चलातेच हे उसने भाई, जइसे पाए तइसे। हे नी? ओकर कृपा हे चलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त जे मरे बर डर्राथे, तेला भगवान नहीं मिले ददा। हे नी? जे मरे बर डर्रा गे, तेला भगवान मिलेच नहीं। अभी भागवत सुने हो 9 दिन ले तुमन। कइसे? भक्त ध्रुव, 5 साल के लइका हे ते अपन घर दुवार ल छोड़ के निकल गे। सुने हो नहीं कथा में, कथा सुकुरदुम हो जाता। 9-9 दिन ले नहीं सुने हो कथा में। कइसे तब वो कते करके कथे या कहे। अउ भक्त ध्रुव के कथा चलिस होही वो भागवत में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ध्रुव 5 साल के लइका रहिस हे अउ 5 साल के उमर में घर दुवार, हाँ, दई ददा सब ल छोड़ के निकल गे। अभी 5 साल के लइका निकलही, वो तो दई ल नहीं छोड़े सके। कइसे? हाँ? ते अब घर दुवार ल छोड़ दिस, जंगल झाड़ी में चल दिस, मैं मर जांव, चाहे कहीं होय, भगवान तो मोला मिलही। प्राण ला मोह करतिस त भगवान मिलतिस जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? भक्त प्रहलाद, ओकर ददा दुश्मन हो गे, मार देव रे, काट देव, हे नी, डोंगरी म फेंक देव, समुद्र म फेंक देव, सांप, हे नी, हाँ, जपोली म फेंको चाबी ला, हे नी, आगी म बइठार देव किहिस, ओकर फूफू आगे दुखही। ओकर मुंह म कीरा परे ते। उसने कोनो फूफू रही गा, जे अपन भतीजा ल मारे बर सोचत हे, वंश ल आगे बढ़ाए बर सोचथे भाई परिवार। ते वंश ल खतम करे बर मैं तो वरदान पाए हंव। हाँ, बड़े भैया की। अब ले बैठ जा। वरदान ह दुरुपयोग बर नइ हो ददा, उपयोग बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती ल देख ना, वो अंते ल देखथस। ओती कोन आत? ये सब बात। अब ओला देखना चाहिए से, त ओकरे सन आए रहते हो, नहीं गा? त ओला देखा। गाँवेच के काय? ये तो बड़ा विचित्र हे तुम्हर मन के स्थिति। अब फेर नौ-नौ दिन ले कइसे करे बाबा? माता मन के तीन ठन गोठ कहाँ चो नइ सिराय, तीन ठन। वो भागवत में जाय, चाहे कथा सुने ल जाय, कइसे? हाँ, चाहे गाँव-गाँव तरी जाय, तीन ठन गोठ। पहिली अइसे रेंगही नहीं त ओकर लुगरा ल देखथे। अई कतका के बने लुद-लुद ले हे। अई ये तो तीजही हे। अई त कइसे नावा दिखथे, डामर गोली भर के रखे रहे संदूक में। उहाँ ले दूसरा नंबर के गोठ, का साग खाय बहिनी कही, रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना? नहीं भाई, कथा म ध्यान दो, अंते ध्यान नहीं देना हे। एक काम निवेदन हे, इधर डटो, अउ एती कोनो नहीं आय, ओती पाछू डहर जगह बनही। इधर आओ, निवेदन हे दाई हो, डट जाओ, अउ नाचे वाचे नहीं, हमर में अतकी झनन मरन चाहे बाँचन। इधर डट, इधर आओ ना वो। या, अउ धरथे ओला, आथे तेला। इधर आओ। सामने आओ दाई। अउ जगह बनही ना, वहाँ दाऊ, माता मन हावे सब। ये दिल बने बनावे भैया, एक साइड हो जा। आओ। Hello, hello, hello. हल्ला मत करू बेटा हो, आई, आई, चुप रहो। हेलो। विलेज में डाल, विलेज में। ये दोनों सेम कर दे। हेलो। Hello, hello, hello. हाँ, चलो भजन करो। Hello, hello, hello. Delay में डलवा दे। यहू बन गई डिले में। एक ठन। हाँ, ले देख ले। चलो जयकारा जोर से हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, जगह देख के बैठो आप। पाछू वही ते लाखों नहीं कहा था। है नहीं, अपन अपन जगह देख के सब बैठ जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे का नाम अनमोल वो, राधे राधे। राधे का नाम है अनमोल। ये हाथ ऊपर, अभी आओ ते मान कहा। अभी आना हो, चुपे बैठना ही, हाजिरी देवाय ला। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना है। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ओ राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे, राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। गैया और बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। गैया और बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन की संतन बोले, राधे राधे, राधे राधे। ग्वालिन और ग्वाला बोले, राधे राधे, राधे राधे। ग्वालिन और ग्वाला बोले, राधे राधे, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।